दवा के पुड़िया लेके घूमत रहलू हो अपना मौसी के देवे खातिर। हां हमर मौसी के पेट में गैस हो गेल रहा तो वही खातिर अपने मौसी के दवा लेके घूमत रहनी खियाए खातिर उनकरा दवाइया खैली है कि ना? ना खैली गई अभी तो अभियो पादते बाड़ी। हां पाद के पूरा महका देले बाड़ी। बाप रे बाप, पाद के पूरा महकाई देले बाड़ी। हां पूरा इंडिया महका दे उनका पागल तब तक कल ना छूटी तब तक हमर मौसा घरे ना आई है। देखी ये लड़की है जल्दी लगो जौन एकर मौसी आज से कुछ साल पहले तक एकरा के बहुत मानत रहे, अब फोन पर फोन करत रहे, मगर जैसे वो वायरल हो गईली या जैसे लाखों लाख रुपया जब कमाए लगली तो भूला गईली कि हमर कोनो लड़कियों रहे, जबकि कह रहल बिया कि हरदम दिन भर फोन करिहन कि बबी बताओ ना का समाचार बा, मगर जैसे वायरल भइली तब से ही भूला गईली कि हाँ हमर कोनो लड़कियों रहे। हम वो रखले रहली 4 जाने के प्यार करत रहली तो ओकर शादी हो गई नु। अच्छा तो पकड़ा गई रहली कोला में हमरा के खूब ना झोटा झाटी दाब के मरले रहल लोग लाठी लाठी से। तो उनको मरद ई बात ना जानत रहल ना जानत रहल और मौसा ना जानत रहल। जब बियाह हो गई तो बगीचे में जाके बजात रहली तो पकड़ लेला। हां पकड़ लेला। और अभी तोहर मौसी कहां बाड़ी जानत तारू? हां जानता हूं। कहां बाड़ी? हां नहीं बाड़ी बिहार में बाड़ी ना, वो पटना में बाड़ी। अभी तोहर मौसी पटना में बाड़ी। हम गई रहनी नु तो तारा मौसी से भेंट भय रहे बुझलू। तो वो आजकल अब डांस करके गाना बनावत तारी, उनकरा से हम भेंट कैले रहनी तारा मौसी से, तो वो दूसरे बात बतावत तारी कि हमरा कोई हइले नहीं खे। वो झूठ बोलत है यार, हम उनकर बेटी बहन हई, वो हमरा के वोट नहीं की पड़ा सकत। हां ना वोट बोले ना उनकर बहन बेटी काला वोट बोले ना। तो पटना में 4 चक्का से घूमत तारी तो घूमबे न करियन। अब तारे उनकर लगे बहुत पैसा बा धन दौलत पर तो घूमबे न करियन थार पर। हां अब पटना में अब डांस करत तारी, गाना बनावत तारी, अब कहत तारी ना अब हम ई सब ना करेम, अब हम खाली गाना करेम डांस करेम। डांस करतारी, वीडियो बनावतारी, कॉमेडी वीडियो बनावतारी तो नहीं कहत हैं कहत ए हमर भत्ता धीरे से छोनिए तो कोस को छूट गए आ जाई घर को है। देखिए मौसी से कहीं तगड़ा एक्टिंग ई बबिया के बा आ ई बार-बार करल बिए मौसी हमरा के बोलाव तो मौसी इनकर स्विच ऑफ क के नंबर वे ब्लॉक कर देले बड़ी। हां नंबर भी लिस्ट कर देले बड़ी, फोन ना उठा लिया। हां का दिन समूह लगे फोन करते नहीं, फोन ना उठाली। तोरा मौसी के लगे तो मीडिया वाला लोग दौड़ दौड़ के जाता टे 10 गो रोज पहुंचता लोग। हमू गई रहनी उनकरा से भेंट भय रहे तो कहत तारी कि ना ना अब होई टाइम नहीं खे हमरा लगे। तो जब तक देख लेला ये लोग मीडिया वाला तबे नु जात हो, ये लोग उनकरा लगे वीडियो बना ली तबे नु जाला लो। तब उ तो अब कहत तारी हमरा लगे टाइमे नहीं खे।